जय जोहार संगवारी। अभी जैसे कि बहुत सारा एग्जाम चलत हे हमर छत्तीसगढ़ में, एसआई भर्ती, पुलिस के एग्जाम चलत हे, तो बहुत झन कोशिश करत हे, बहुत मेहनत करत हे। हमर घर के पास में एक ग्राउंड हे, स्टेशन के बगल में लगे हे, और रोज सवेरे से सब संगी साथी मन बहुत मेहनत करत। तो वही कहानी, वही मेहनत से रिलेटेड एक छोटे से किस्सा, कहानी आप मन बर। एक बार अइसने एक दोस्त अपन एग्जाम की तैयारी करत हे, बहुत मेहनत करत हे, बढ़िया एग्जाम देथे, अपन जी जान लगा के मेहनत करत हे। फिर कुछ कारण से ओकर एग्जाम में सिलेक्शन नहीं हो पाए। ओकर सिलेक्शन नहीं होए के बाद में वो एकदम बेचारा डिप्रेशन में आ जाथे, दुखी हो जाथे और समझ में नहीं आए कि मैं का करूँ। तो ओकर हालत ल देख के ओकर घर वाले मन बहुत चिंतित हो जाथे। अपन दाई ददा के इकलौता लइका, तो ओकर ददा ना अपन लइका साथ में लेके आथे और घर में एक गंजी में पानी गरम करथे। ओमा एक ठो आलू ला, एक ठो अंडा ला, अउ थोड़ा सा चाय पत्ती डाल देथे। थोड़ा देर बाद जब पानी गरम हो जाथे, उबले लगथे, तो देखथे कि सब ला निकाल के दिखाथे ओकर पापा लड़का ला कि देख यार, अब तैं बता कैसे आलू एकदम, जो पहले एकदम सख्त रहिस हे, पानी गरम होए के बाद में एकदम नरम हो गया। और अंडा जो उबले से पहले अंदर से एकदम नरम रहिस हे, अब एकदम कठोर। अउ उहें चाय पत्ती जो पहले सिर्फ चाय पत्ती रहिस, पानी गरम होए के बाद में वो पूरा पानी ला अपन रंग में रंग लिस। हमर जीवन में ना समस्या भी कुछ ऐसी रहिथे, जेमा जो आलू जैसे रहिथे, जो समस्या देखे के बाद में एकदम कमजोर पड़ जाथे। अउ कुछ रहिथे अंडा असन, जो मुसीबत आए के बाद जब जीवन में कठोरता आथे, तब वो खुद भी कठोर हो जाथे, मजबूत हो जाथे। और वहीं पे कुछ जो चाय पत्ती असन रहिथे, तेन मन ना सिर्फ वो समस्या ले डट के सामना करथे, बल्कि अपन पूरा जिंदगी बदल देथे। तो आप ये तीनों मन से कौन सा हिस्सा हे, आप मन कमेंट करके बताओ। आप मन ला कैसे लगिस हे कहानी, शेयर करो अपन जरूरतमंद दोस्त मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।